बुलावो, साची बात बता दे पांड्या, आ कांई विद्या सिखावे। अरे। के रे भाई, थारे कने मैं तो शिक्षा लेवण वास्ते मेलियो, तू ही नो कोई नाम हिकायो। हाँ, हाँ, कोई हिकायो था। उण टेम में मां साहब के, मैं हाची बात कहूं जणो तो हमारा आपने री आए। अरे। के नहीं, जकी बात है जकी मने बता। हाँ, है जकी सही बता। तो मां साहब कहने लगा, देखो महाराज, बात आ है। अरे हाथ जोड़ने पंडित बोले, सासरू आवे। हाथ जोड़ने पंडित बोले, राज रो हाथ जोड़ने पंडित बोले, राज रो हाथ जोड़ने पंडित बोले, हुक्म राज रो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। तो पंडित केवे, अरे सा। हाथ जोड़ने पंडित बोले, अरे हुक्म राज रो पावे। पावे। थारो कंवर कयो नी माने, ओ तो औरों ने भिड़कावे। भिड़कावे। आप तो केवो लो तो मारे हैं टाबरों ने ना कर दिया। अरे सा। आ बात है कांई के? हाँ। अरे सा। उण टेम में हिरण्यकश्यप ने रीस आवे। अरे सा। कहे भाई मारे घर में एड़ो जन्म गयो। हाँ। तो इने अब है सो जल्दी खत्म करनो पड़ी। हाँ, इलाज करो फटाफट। हाँ, नहीं तो वो दुख दे। अरे सा। तो हिरण्यकश्यप कांई करे? अरे सा। अरे पिता गांठ गिरवर से ही बांधी, गिरवर से दे। पिता गांठ गिरवर से ही बांधी, गिरवर से दे। अरे साची बात बता दे मुझको, तेरो राम बता दे। साची बात बता दे मुझको, तेरो राम बता दे। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। अब केवे, अरे पिता गांठ और घुराकर बांध। बांध। अब उण गांठ माथे बांध। अरे। और ले जान भाकर हूँ नोखियो। हाँ, हाँ, उठूं गुड़ गए। ए, हमें तक देखूं थारे भगवान थने कीकर बचावे। अरे। तो जिण टेम मांयने नीचो नोखे, उण टेम मांयने भगवान तो आगे हाथ लंबा करियोड़ा तैयार है। हाँ, नीचे कुण आवण दे? नीचे कुण आवण दे? अरे सा। आधे टे ही पकड़ लियो। अल्लाह। उण टेम हिरण्यकश्यप देख रियो भाई साहब जी, यूं तो को मरे। हाँ, यूं ताबो को आवे। उण टेम मांयने कह्यो, एक उपाय भळे। बोले, कांई? अरे सा। आपां री बहन होळका है नी? हाँ। बा अग्नि हूं हंपाड़ो करे। हाँ, हाथ हाथ कर दो काम। बीने दो अग्नि जगावो ने बाळ ज नोखे हमूं दो। अरे सा। उण टेम मांयने केवे। अरे सा। अरे अग्नि संपाड़ो करो ये होळका, अरे। बोलो भक्त और भगवान की जय हो। अब होळका ने केवे, अरे सा। अरे अगन संपाड़ो करो ए होळका न कंवर ने बेग बुलाओ। हाँ। लेन खोळे में बेवे कने आगो इन बारे कने। हाँ, मूं तो मेटा। होळका कह्यो, भाई, इनो कांई होच करो थे। हाँ, तो डावे हाथ रो खेल। ओ तो मारे डावे हाथ रो खेल है। अरे सा। अब जिण टेम मांयने होळका बीने प्रहलाद ने ले। अरे सा। और ज्यूं ही खोळे रे मांयने बैठी है। हाँ। उण टेम रे मांयने प्रहलाद री माँ आ जावे। अरे सा। भाई साहब, इतो क्यों अन्याय करो? हाँ। तो प्रहलाद कह्यो, माता, थे होच मत करो। हाँ। हाँ, मारे भगवान हाथे। हाँ, होच करने। ए चाहे लाख जतन करे तो मने नहीं खत्म कर सके। अरे सा। तो ही कह्यो, बेटा, मारो जीव है। हाँ, माटी आवे हो। हाँ। तो वा माँ और होळका ने केवण लागी। अरे सा। हे भाई साहब, मारी बात सुनो। हाँ। अरे प्रहलाद भगत ने छोड़ दीवे तो मैं शरणों री। दोनों री दासी। दासी। ए बाई जी, इतो अन्याय क्यों करो? हाँ। केवे लाड लड़ाती, गोद खेलाती, तू ऐंठोड़ो ही खाती। खाती। आज ले गोदी में होमण बैठी, तने जरा दया नहीं आती। आती। उण टेम रे मांयने प्रहलाद के माँ, मैं थने कह दियो नी, थे म्हारो होच मती करो। हाँ। के भाई हम होच तो माडी आवे, बाध ही मांयने बैठी लियो है। हाँ। हमार आग लगा दे। अरे सा। उण टेम मांयने प्रहलाद केवे। अरे सा। अरे केवे प्रहलाद धीरज धरो माता, मन में क्यों घबराती। केवे प्रहलाद धीरज मारी राखो। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। प्रहलादो केवे, अरे सा। केवे प्रहलादो धीरज धरो माता। माता। और तू मन में क्यों घबराती? घबराती। अरे आवेला हिरणाकुश राजा, थारे घालेला हमार गले में फांसी। फांसी। थे घरे जाओ परा, नहीं तो हमार थोने मार काढ। हाँ। के भाई मारू तो घरे जाईजे कोनी, थने बाळे हूँ घरे जाऊं। हाँ, ये माऊ जाईजे को। मारू जाईजे नहीं। अरे सा। उण टेम मांयने प्रहलाद भगत के माँ आछो होच करियो, मैं कह दियो नी, मने मारणी है ही कोनी। हाँ। मने मारने वालो तो मारे हाथे। बस। ए भले कितना ही करोगे। हाँ, इयां को मरा। हाँ, उण टेम मांयने प्रहलाद जी केवे आपरी माँ ने। अरे सा। कि मारी बात सुणो थे। हाँ। अरे केवे प्रहलादो सुणो मारी माता, देखो। हाँ, केवे प्रहलादो सुणो मारी माता, गुण गोविंद राजा हो। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय हो। प्रहलादो केवे। अरे। कहे प्रहलादो सुणो मारी माता, रहो नी थे मन मुस्काती। मुस्काती। थे चिंता क्यों करो? हाँ, मुस्कुराओ तो रहो थे। हाँ। मने मारने वालो माता सिर्फ एक है, अलख अविनाशी। अविनाश। मने मारने वालो भगवान है और वो मारे हाथे है, यूं मैं को मरूं। अरे सा। उण टेम मांयने के बेटा, हमें तो ए सिर्फ एक तूळी लगावे इतनी जेज वी है। हाँ। यार थने बचाए कीकर भगवान? हाँ, कांई तरीके हूं बचाए? उण टेम मांयने केवे। अरे सा। अरे जीव जंतु उनको रखते, रखे गर्भ ओ श्याम रामचंद्र भगवान की जय हो। तो भक्त प्रहलादो केवे, देख माँ, म्हारी बात सुण। अरे सुण। जीव जंतु उनको ही रटते और रटे है गर्भ निवासी। निवासी। जको म्हाने बचाण वालो है नी, उणरो नाम तो गर्भ में ही लेवे। अरे सा। और हर जीव जंतु लेवे। अरे सा। जीव जंतु उनको ही रटते और रटते हैं गर्भ निवासी। निवासी। सूरदास री अरज बीनती भाई, बिड़द बड़ो है अविनाशी। अविनाशी। अगर मने मारने वालो मार ही दे तो बिड़द ऊनो जाए। अरे सा, बिड़द ऊनो लाज। उण टेम मांयने के भाई, मने तो विश्वास कम ही है। अरे सा। अने मार थारा धोपो लगाई दे। हाँ। तो अब जिण टेम मांयने होळका लेन बेवे। अरे सा। तो वो ज्यों ही नोपो लगावे, होळका तो बळे ही है। हाँ। और पहला ने भगवान बचाई ले। अरे सा। हिरण्यकश्यप देख रे भाई साहब जी, एड़ो इने बचावण वालो है कुण? हाँ। हैं? और म्हारी बहन ने ही खत्म करवा दी। हाँ। उण टेम मांयने प्रहलाद जी के, पिताजी म्हारे कने आओ, मैं बताऊं। हाँ, कुण है? अगर म्हारी बात मानो, जण तो थे ही ओ मोड़ो नाम हरू कर दो। हाँ, जब ठा पड़ जाए कुण है। हाँ। अर नहीं तो पछे थारे ही मुश्किल हो जाए। अरे सा। कह्यो केड़ो बता। हाँ। उण टेम मांयने प्रहलाद जी केवे। अरे सा, कहे जाने दे। अरे भजो जका विश्वास राखजो, भजो जका विश्वास राखजो। ओ मालिक बीरू थांको मीरा रे, राम भजो नर। अरे, अरे। ओ। का विश्वास राखजो। हे भगत का विश्वास राखजो। हे बाल कबीर राम भजो। आगे भगत अनेक आया, अब के लो आगे भगत अनेक आया, हमके ओ सूरदास री अरज विनती। हे सूरदास री अरज विनती। ओ दुख दुख शरणों में राखो मीरा रे। ओ भक्त और भगवान की जय हो। प्रहलाद जी केवे, अरे। अरे पिताजी, राम भजो कोनी, डर के को? हाँ, इम कर डर है। भजो जका विश्वास राखजो, मालिक बीरू है थाको। थारो। जके ने साचो विश्वास है बीनो बीरू तो भगवान ही। हाँ। तो केवे सतयुग में सिरियादे सिंवरियो। अरे। और ध्यान धरियो धणिया को। धणिया को। चार बर्तन कोरा राख्या, बाकी रो न्याव सब पाको। पाको। अरे बीरा, राम भजो कोनी, डर के को? क्या? और केवे कौरवां पांडवां रे हुई लड़ाई, जणे उठे आयो है मरणे रो आंको। आंको। पण पांडव सुमत कृष्ण सूं राखी, जणो बाल नी होयो मारो बांको। बांको। अरे बीरा, राम भज लो, डर के को? क्या को? और केवे ट्यूं ट्यूं करती आई टिंटोली। अरे सा। और डरपे है काळजो माँ को। माँ को। हाँ, वीर घटा हस्ती री पड़गी, पछे भली बाण मोकळा ही फेंको। फेंको। अरे संतां, राम भजो, डर के को? क्या? केवे गुरु रे मेल्योड़ा आया और नहीं है दोष गुरां को। गुरां को। अरे तीन चीज री कर दी सुपरदा और पेड़ लगायो है आंबा को। आंबा को। अरे बीरा, राम भजो कोनी, डर के को? अरे। भजो जका विश्वास राखजो, मालिक बीरू है थाको। थाको। और केवे? अरे सा। आगे भगत अनेक तारिया न हमके है ओ हिलो एक म्हाको। म्हाको। सूरदास री अरज बीनती, म्हाने जुग जुग चरणों में राखो। राखो। अरे बीरा, राम भजो, डर के को? राखो। प्रहलाद जी के पिताजी, म्हारे तो मन में आ आवे, मैं थोरे कोई जचे दे। हाँ। उण टेम मांयने हिरण्यकश्यप कह रिया, मैं तीने जल्दी खत्म करनो पड़े। हाँ, हमें बातां घणी के। और तो घणो बातों करण लागो। अरे सा। तो लास्ट में कांई करे, एक तातो खंभ तैयार करे। अरे सा, अग्नि लाल करियो। हाँ, अग्नि रे मांयने। अरे सा। के हमें इने देखो कीकर बचा। हाँ, कीकर बचा। ने रातो लाल कर दिया। तातो खंभ तपायो हिरणाकुश, और सन्मुख बात भरावे। भरावे। साची बात बता दे, हमें कहाँ तेरो राम बचावे। हाँ, हमें कहाँ बचावे। हमें कीकर बचावे, मैं ही देखूं। अरे सा। उण टेम मैंने प्रहलाद रे मन में आई रे भाई साहब जी, ओ तो हेंद ऊं रातो लाल हुई। हाँ, हमें कीकर करी। पण कोई बात नहीं। भगवान भरोसे। भगवान भरोसे। कीकर हुआ? अर भगवान देख रे भाई साहब जी, भगत रे मन रे मोयने हंका है। हाँ, थोड़ो की। इणी हंका मेटणी पड़ी। अरे सा। तो देखो कई भगवान लीला करे। अरे सा। अरे पेलादो मन में मुस्कावे, अब मने दर्शन। बोल भक्त और भगवान की जय हो। केवे? अरे। पेलादो मन में मुस्कावे, हे भगवान, अब तो मने दर्शन दिखा दे। दिखा दे। अरे कीड़ी नाळ चलाई म्हारी दाता, अब सन्मुख बात भरावे। भरावे। पेलादो वो देखतो रियो, उण टेम मांयने भगवान बाळूड़ी कीड़ियो चला दियो। हाँ, मां तो नाळ बहती थी। अर भगत रे मन रे मांयने एकदम शांति। हाँ। वाह भाई वाह। इण खंबे रे माथे ने बाळूड़ी कीड़ियो। हाँ, पर कोई बिगड़े। हैं? ए कीड़ियो ही नी मरे तो मैं कीकर मरूं? अरे सा। जान वो बस के अगली बात घाल दी। अरे सा। और बाळूड़ी कीड़ियो के उण दिन हरू हुई। अरे सा। उण टेम मांयने हिरण्यकश्यप देख रे भाई साहब जी, अबे तो इने आपां रे हाथों खत्म करनो पड़े। हाँ, दूजो कोई चारो को। तो हिरण्यकश्यप देखो कई तलवार लेन उठे और कई बात। अरे सा। अरे ले ये खड़ग हिरणाकुश। केवे? अरे। ले खड़ग हिरणाकुश कोपियो न कहाँ तेरो राम बचावे? बचावे। अब देखूं कहाँ है? हाँ, कठे एक बचावे देखो। उण टेम मांयने पहलादो के मने तो जगह जगह दीहे, थारी आंख्यों फूटोड़ी। हाँ, थाने को दीहे। ले खड़ग हिरणाकुश कोपियो, कहाँ थारो राम बतावे? बतावे। तो पहलादो केवे, तो में, मो में, खड़ग खंभ में, ओ तो पत्थर में अरड़ावे। अरड़ावे। थने कठे देखणो तो बता दूं। हाँ। उण टेम मांयने हिरणाकश्यप एक खंभे ने बतावे कि इण खंभे में भगवान है? अरे। के बिल्कुल भगवान ईं में है। तो हिरणाकश्यप रे खने वा तलवार तो वही जे। अरे। ज्यों ही उण खंभे रे मांयने लगावे। अरे। फिर भगवान नरसिंह रूप धारण करने निकलिया। अरे। आधा सिंह और आधा नर। अरे। और ए मोटा मोटा नाखून बड़ेड़ा। हाँ। क्योंकि हिरणाकश्यप ने तो ओ ही वचन हो। हाँ। कि भाई दिन में मरूं नी, रात में मरूं नी। अरे सा। शस्त्र हूँ मरूं नी, घाव हूँ मरूं नी, गोबे हूँ मरूं नी। हाँ। धरती माथे मरूं नी, आकाश में मरूं नी। हाँ। दिन में मरूं नी, रात में मरूं नी। अरे सा। मां मरूं नी, बारे मरूं। हाँ। और उण टेम मांयने भगवान एकदम नर और सिंह। अरे सा। मुंडो सिंह रो कर लियो, बाकी रूप सब नर रो। हाँ। और अधर जिण टेम कह्यो कि धरती माथे और मैं आकाश में नी मरूं, उण टेम आपरे खोळे में ले लियो। अरे सा। कि हमें बता, धरती माथे है आकाश में? हाँ, अधर कर दियो सा। और ले जा तलगट रे माथे बैठ गया कि मों है बारे। हाँ, माफ। हाँ, अठीने सूर्य भगवान डूबता ही के हमें बदे है कि अरे सा। उण टेम रे मांयने अब कोई देखो दैत ने मारे। अरे। अरे नरसिंह रूप धर्यो। बोल भक्त वत्सल भगवान की जय हो। बोल हर हर गंगा मात की जय हो। केवे? अरे। हाँ, नरसिंह रूप धरियो है दाता, और आपरे खोळे में ही पोढ़ावे। अरे। खुद रे खोळे रे मांयने। अरे। और अरे अपने नाखूना से दैत को मारे और अपने भक्त को बचावे। बचावे। अरे हे हृदय में हेत हरि रे और भीड़ पड़ियो हरि आवे। आवे। बोल भक्त वत्सल भगवान की जय हो।